एगो बात कही कही छोड़ा ना कहे छोड़ा ना कहे रो काहे ना कही ले जी। अच्छा सुनो कहतनी कि निमन खाना खैले डेढ़ दिन हाँ तो बताई का खाए दाल खाए कि भात खाए कि सब्जी खाए कि नीमक बना दीजिए खाए रोगा। एगो काम करो आज तनी भात बनाओ बोली आ दाल आ तनी तरकारी बना दे आ पिछवाड़ा बैगन पड़ूगा दूगो तूर के ले आके बाजका बना दे रोवा का जनता हमरा लूर नहीं खा सब्जी बनावे के। ना हम तो जानते बानी सब जानते नहीं सब्जी ना बना के लूर कि भात ना बना के लूर दाल ना बना के बा हां हम पक्का सब्जी बनाई ली बनाओ आलू बैगन टमाटर सब एके में कतर दिले चाउर धोकर दाल डाल दिले ऊपर से मिर्चा कूट के कुछ के में डाल दिले और डबर इनहाला ढेर मेहरारू देखनी लेकिन ऐसा मेहरारू है भगवान साथ को मुंह धोइयो को मन दियो ते दाता नहीं खैला बिना मुंह आदि हमरा के ए सुनाता हां जी एगो काम कर बोली तारा नैहर लेके जाए के माने काहे ना हो नजर जाए ना लेके जाए के हम जाए नैहर ना लेके जाए कहत बनी रोवा नैहर हमरा का रोक ले का तो एगो काम तो कर काम छे हम जाए नैहर अपना एथी कर ना मनबू तो जा तैयारी होख ठीके लोग कहेला भादो के महीना सही सब धंधा खातिर बेकार बा हमरो धंधा लेके चलत बताई दिन भर घुमत तो सबे से हे भगवान बढ़िया पार्टी भेजा ना ये जी सुनो तनी हां सुनो तनी आई टोला महल्ला में सब केहू है लइका बूढ़ा जवान सब के पाप अपन कटवा के लोग आए हम नौका या के पाप कटवा के कुर्सी पर बैठल बाड़े हमनी के ना चल रही नहाए हम कौन पाप पहले बने जे नहाए जाए तू जा नहाए आओ ना चली उठी जल्दी उठी हमरो चले के पड़ी अरे उठी ना चली पाप दावावे हम चली हम चले पे नहाए उठी गोल लगी बाबा जय हो जजमान जय हो अरे बैठी कैसे ओइनी है जे सुबेरवा 3 बजे भोरवा में हां एगो लड़का भइल अरे वाह हे भगवान बहुत बढ़िया हां तो मैं सोचत तनी जो पर दिन का साथ देख ली अच्छा 27 में नहीं खाना लड़का हम देख लेते दिन भर में होई थी ना बनी वानी तनिसा आई काम कर तनी कहवा कॉल लेबे तो हम बताओ तू बनी लइका तो 27 में पड़ता हो 27 में हां तब कौन पाए बाबा उपाय बा हम बानी तो उपाय का कमी बा ए जी लिट्टी चोखा बड़ा ओह नो चोखा बनाए तनी लिट्टी चोखा आई कल परसों अच्छा सब सामान के लिस्ट बनाए तनी अच्छा ठीक बा हां ये जी अब का और तेल में खूब बढ़िया रोटी के चपाती बना लिट्टी बना दलू अब चपाती बाकी बा चपाती बनाए लिट्टी रोटी ना लिट्टी चपाती बनाए सुना रोटियो जब बनाओ तारू नु तने ओकरा के पराठा बना दे हां ओकरा के कर तेल में अच्छा करू एक तेल में पराठा बना दे आज जजमान हमने कहाँ रहनी सा हां दिन तारीख देखा तीन तारीख अरे आओ ना अगला महीना के 32-33 तारीख के आओ सब काम हो जाई 32-33 तारीख ही को ये पड़ेला बाबा 32-33 तारीख को ये पड़ेगा अगला महीना में पड़ी अगले महीनों में अच्छा हो गेला में हम हिंदी के अथी से बताई ले अच्छा ठीक बा ए जी अब का कौन है के ठबा खूब बढ़िया बनाए थे रोहर का दाल हम बुझ गए नी कि हमरा करम में तू ये लिखाई रहलू एगो काम कर जौन मन कर तौने बनाव जा पिठवा ना रहेला अब दल पिठा बनाइबू जा उहे बनाव दे उहे बनाव ए बाबा का ले ली आज के अब हाँ जजमान चली कोनो बात नहीं है गोल लग दिन बाबा जय हो ए सुनाता हंसी मेला का अपना जगह पर बा आज हम दोनी भइल बा हां आइला जाई बा 500
रुपया दलो सुनो ना चलो तरह के गंगा नहवा ले बहुत अच्छा रो बात करी हमनी के उम्र हो गइल बा गंगा नहाए चल का भइलो अरे है क्या बांधा तानी जी एमे सब सर सामान बढ़ले बा चली उठी इतना सामान का बनलू आओ हां नो बाप रे बाप भाई बा ना सब दे मरद लेके जाता रहे सब हम लेके चलता नहीं ना ना दियो हमारी ले चलता नहीं दे ने तू ले चल और तब का दे ने और भारी बार आ जा जल्दी सुनो ना सबे गाड़ी से जाता गाड़ी से चल चलो आ मुंह मारला सरोड़ा चिल इलाके होटी हम गाड़ी से ना जाए हम पैदल चल जाए हम नहाए चलो हम तो ये चाहते बने आ गइल बनी सो हमरा मन काहे ने कितना दूर पोखरा बा कितना दूर नहाए के बाटे चल सुनो ना सुनो एगो बात कहते का बोले बड़ा भीड़ बा कहां भीड़ बाकी हम तो कोई नहीं चलो को ओ दे ओने बाप रे बाप दुनिया के एगो काम कर हे चलो नहा लो हे चलो ना हम ओने ना जा भेदे पानी खूब निमन लौकत आवे हां चलो भेदे पानी खूब निमन लौकत हम जाते नहाए ये चाहता नहीं चलो ए जा जल्दी बचाई ना ये केने गइल साचू के डूब गइल का द या त डूब गइल एकरा के बचावे के पड़ी लेकिन ई तो उल्टे चले ले अब पानी बहुत है पड़े नहीं गइल होई नहीं गइल होई नहीं गइल होई चलो काहे बाबा उतरे हो संतान बड़े ए भाई हमार पंडित ने नहाए लो सब जाते डूब गइल बिया हां तो हम हुआ खोला था ना देखिए बता जानता ना लो हां वो उल्टे चले ले उल्टे चले ले नमस्कार सब भोजपुरिया समाज के हमारे हाथ जोड़ के विनती बा कि ग्लोबल कॉमेडी के लाइक करी सब्सक्राइब करी और कमेंट जरूर करी कि रुआ के बहुत बढ़िया एगो शिक्षा वाला चीज दिहल बा रुआ के रुआ अच्छा लगे हमनी के यही के चाह बा।